नमस्कार। विधानसभा में प्रतिपक्ष के नेता तेजस्वी यादव अब आरोप लगेलथिन है चिराग पासवान पर। केंद्रीय मंत्री और लोजपा रामविलास के लोक जनशक्ति पार्टी रामविलास से गुट के नेता पर कि बीपीएससी को लेकर जो बोल रहलथिन है कि धांधली हुई है। और तो बोल रहलथिन है तो सरकार में भी बनल हथिन चिराग पासवान। तो एक तरफ जो एनडीए के जे बिहार में सरकार है तो भूल भाल के है, उन्हें घोटाला होले है, भ्रष्टाचार होले है, गड़बड़ी होले है। तो चिराग पासवान लालच में जे हथिन एनडीए में बनल हथिन न, तो जो कह रहलथिन अगर ओकरा में सच्चाई है तो चिराग पासवान के तो सरकार में न रहे के चाहली, वहाँ से इस्तीफा दे देवे के चाहले और जो है वो खुल करके अपनी बात रखे के चाहले। तो ये चुनौती एक तरह से चिराग पासवान के तेजस्वी यादव दे रहलथिन है। सोशल मीडिया में अपन बात लिख रहलथिन है तेजस्वी यादव। तो ओकरा से लग रहा है कि कहीं ना कहीं एक तरह से उनका एक चुनौती दे रहलथिन है या कुछ और बुलवावे के प्रयास कर रहलथिन है चिराग पासवान से कि उनके बयान दे करके चिराग पासवान कुछ बोलथिन। निश्चित तौर पर चिराग पासवान बहुत लंबे समय तक बीपीएससी के जे बिहार सरकार नीतीश सरकार जे हले आ जे कर रहे ओकरा साथ दे रहलथिन। लेकिन अचानक का होली 2-3-4 दिन पहले जे प्रशांत किशोर के समर्थन कर दिलथिन तो ओकरा से मैसेज गेलै कि कहीं दुनों तरफ तो न खेल रहलथिन। एक तरफ नीतीश कुमार के साथ भी हथिन आ दूसरी तरफ प्रशांत किशोर के भी साथ हथिन। जबकि जान रहलथिन कि नीतीश कुमार के बारे में ऐसा कहल जाए कि नीतीश कुमार जे कहा हथिन और प्रशासन उनकर जो है सुना है। तो अगर 912 सेंटर में से एगो सेंटर पर गड़बड़ी होले हल तो 911 लागी चिराग पासवान भी कुछ न बोललथिन न प्रशांत किशोर बोललथिन। तो एक में अगर कोई दिक्कत होले हल तो हाई कोर्ट में भी मामला चल गए है। 31 जनवरी के कहल जा रही कि सुनवाई होती और रिजल्ट जो है रोके से मैंने हाई कोर्ट मना भी कर दिल के हल। तब प्रशांत किशोर से कहल जाए कि एक तरह से झटका भी लगले हल। तो अब तेजस्वी यादव अगर कह रहलथिन अपन लहजे में एक तरह से कि लालची कह रहलथिन कि सत्ता में बने रहने के लिए भाजपा और एनडीए में हैं, जबकि उनको लग रहा है कि बीपीएससी अभ्यर्थियों के साथ कहीं कोई गड़बड़ी हुई है, कहीं कुछ भ्रष्टाचार हुआ, धांधली हुई है। तो खुल करके चिराग पासवान के साथ आवे के चाहले, इस्तीफा दे देवे के चाहले। एक मतलब अपनी तरफ एक तरह से संकेत में तेजस्वी यादव बुला रहलथिन चिराग पासवान के कि आइए खुल कर के आइए, साथ है हम इंडी ब्लॉक में आओ, मिल कर के काम करबे। इस तरह से ओकर पहले लग ही रहे कि चाचा उनकर जो हथिन वो जा ही रहलथिन एक तरह से लालू प्रसाद यादव जी के साथ राजद सुप्रीमो मुलाकात होबे के लिए। तो तेजस्वी यादव के बात पर अब चिराग पासवान का कहथिन, लेकिन एक तरह से मौका तो दिलथिन है चिराग पासवान ही सबके बोले के। और प्रशांत किशोर खुद कहलथिन हल जनसुराज की जो नेता हथिन कि चिराग पासवान का जो बयान है एक तमाचा है, एक थप्पड़ है सिस्टम पर, राज सरकार पर किसी न किसी रूप में। तो शब्दों के भी देखबू कि शब्द भी तरह तरह के निकल रहे, शब्द भी थोड़ा कठोर होते जा रहे हैं जैसे जैसे चुनाव नज़दीक आ रहे हैं। और जे भी सच्चाई रहे प्रशांत किशोर के अगर समर्थन केलथिन चिराग पासवान तो निश्चित तौर पर कि उधर भी हथिन इधर भी हथिन, दोनों तरफ राह बना के चल रहलथिन राजनीति में। उनकर पिताजी के कहल भी जाली मौसम वैज्ञानिक, मैंने मौसम के भाप करके कभी सब दल में रहलथिन, अब मंत्री बन जालथिन। तो चिराग पासवान में भी लगा ही सब गुण कुछ थोड़ा थोड़ा आ रहे है। यही चलते दोनों पक्ष में बयान दे रहलथिन। तो अब अभी तक तो जदयू के नेता उस तरह से न कहलथिन, लेकिन निश्चित तौर पर भविष्य में कुछ न कुछ या कुछ दिन के अंदर जरूर चिराग पासवान के लेकर के भी सब बोलथिन कि चिराग पासवान ऐसा कहा बयान दिलथिन है, या फिर चिराग पासवान संभव है कि अपन सफाई देथिन कि उनकर कहे कि आसी ये न हली, ये मतलब न हली। नहीं कोई प्रशांत किशोर भी एक भुनावे के कोशिश कर रहलथिन है कहीं ना कहीं कि यह नीतीश सरकार की विफलता है, जब उनके घटक दल के लोग कह रहे हैं। तो लग रहा है कि अब चिराग पासवान भी डबल गेम खेल रहलथिन ये आरोप लग रहे है, एकरा में सच्चाई भी है। तो कुछ दिन के अंदर साफ हो जैतो कि चिराग पासवान के बयान से किस तरह के उठा पटक होले है और फिर चिराग पासवान का सफाई दे हथिन। नमस्कार, सबके प्रणाम रहलो।